ले पनिया। ए जी, तोरा से एगो बात कहे लगी हलो। कौ चीज बोला? एगो काम वाली लगा देना, हमरा सब काम उम ना होतो जी, दिन भर करते करते थक जाहियो। कि घरवा में 3 गो औरत के रहते भर में भी अब दाई लगावे पड़ता है, तो कहला तो नहीं है वो मट्टी के मूरत है। तो 3 गो खाली देखी वाला हो, करे वाले खाली हम अकेले ही हो। इतना तू काम करे लगला हुए? हाँ सुन ला, मम्मी बूढ़ी हो गई थी, अब उनका से काम उम ना होवा है, समझला ना। ऐ छोटकी? छोटकी है जो खाली नहाए धोला उठा है, टाइम टाइम से उठा थी, खा ले थी, अब खाली फोन से बतियाई नहीं, हर कौची छोड़ के अले है, अब मर्दाना से बतियाई बस, ओकर वही काम है। अरे कहीं ना काम करे आवा होते तो सिखा का ना तो बोला के। हाँ कर ही ना आवा है ना, मर्दाना आवा थी नौकरी बाबर से तो कैसे दिन भर काम करे है, वो तब तो आगे पीछे हमारे लागल चला है, अब बना बना के टाइमली खा लगी दे है। तो मर्दनवा फोनवा से बतियाई रहे उतना देर तक बोला ना है कि घरवा में काम उम कराओ कि ना कराओ जे। हाँ, कहता तू कौची आंधा रही ना, उनका सूझबे ना करे कि दिन भर फोन से बतियाए तो काम करा है कि ना करा है जे, हम ना जाना ही, हमरा एगो लगवा दे, और ना तो हम दिन भर लइकनो के ना देख पावा, लइकनो ओकरे में पिटा जाहे, काम करूं कि लइकन के देखूं। और ज्यादा हम बोलबो ना तो फिर अगल बगल सब तोरे कहे लगता तू कि छोटकी के आते बड़की लड़ना शुरू कर दिलकै। ठीक है, हाँ। लड़ाई झगड़ा मत कर, और गांव गोतिया ना जाने के चाहिए, हम दाई लगा दे ही। हाँ। और तोहनी के जे आधा काम तो होतो ना, हाँ। आधा काम तो घर के पोछा उछा खाना वाना बना देते। हाँ। कल्ला मत कर, चुपचाप रह, अपन लइकन के भी ध्यान दे और ओकरो ना कहिया हो। हम का ना कह जबे, हम काहे ना जबे, यही से तो तोरा हम काहे अइलिए। हाँ, ओकर कानो कान खबर ना होना चाहिए, वो जैसे महारानी ऐसन है रह दो। ठीक है। ओकरो बाबूजी दहेज दे के बियाह करल थी है। ना ओकर तो दहेज देबे करथिन है, हम बिना दहेज के ना अलिए है। नौकरिया के ना मेहरारू है। नौकरिया के मेहरारू है तो ओकर चरण धो के पियाई। लगा दे दाई, जा।